भाई हमार पहले पवन सिंह का वीडियो देखो जा। नमस्ते, प्रणाम आप सब भोजपुरिया जहान के। एक तो छोटा सा निवेदन बा आप सबसे कि हमारे छोट भाई खेसारी लाल यादव जी बिग बॉस के घर में गई बड़े, आप लोग उनकी इतना सपोर्ट करी जाए, इतना वोट करी जाए कि भाई मेरा वहां से जीत गया। जय हो भोजपुरिया समाज। पवन सिंह की वीडियो बा खेसारी लाल यादव के सपोर्ट में बनैले रहो। जब खेसारी लाल यादव बिग बॉस में गई रहो तो पवन सिंह की वीडियो बना के पूरा भोजपुरिया समाज से खेसारी लाल यादव के वोट और सपोर्ट करके बिग बॉस जितावे के अपील कैले रहो। तिन्हो वीडियो देख लो जा। सलमान भैया, बिग बॉस में थोड़ा इंटरटेनमेंट का तड़का लगाने और गर्दा उड़ाने हमारी यूपी बिहार से आ रही है आपकी अगली सदस्य। ये वीडियो अभी हाल फिलहाल के ही हो। जब नीलम गिरी बिग बॉस में जात रही तो पवन सिंह नीलम गिरी के प्रमोट और सपोर्ट करे खातिर नीलम गिरी खातिर एगो स्पेशल प्रोमो वीडियो शूट कैले रहो। इतने ना, भोजपुरी को हर छोट बड़ कलाकार जी अच्छा काम करे जाला या फिर अच्छा काम करे को कोशिश करेला, पवन सिंह ओकर खुलेआम सपोर्ट करे न। लेकिन जब आज पावर स्टार पवन सिंह अपना जीवन के पहला रियलिटी शो राइज एंड फॉल में गईल बानो तो अभी तक एको भोजपुरी के कलाकार लोग पवन सिंह के सपोर्ट में एको वीडियो नहीं खम बनैले। अरे वीडियो तो बहुत दूर का बात बा, एको कलाकार लोग अभी तक एको शब्द उनकर सपोर्ट में बोलले नहीं खा। अरे केकर नाम धरी, नाम धरब तो बहुत लोग के बुरा लग जाई। खैर, पवन सिंह का केहू को सपोर्ट का जरूरत है नहीं खे। अरे जेकरा साथे पूरा भोजपुरिया समाज चट्टान बन के खड़ा बा, ओकरा के केहू को सपोर्ट का का जरूरत बा। लेकिन आज पूरा भोजपुरिया इंडस्ट्री का कलाकार लोग से एगो सवाल जरूर करो कि का ये भोजपुरी इंडस्ट्री का एकता है? भोजपुरी इंडस्ट्री का एकता खाली मीडिया और सोशल मीडिया पर ही दिखेला, बाकी हकीकत में सब मतलबी है। सब एक दूसरा से अपन स्वार्थ खातिर जुड़ेला और जब अपन काम निकल जाला तो लोग भुला जाना, और भुलाइल तो दूर का बात बा, लोग विरोध भी करे लगे न। और हाँ, सबसे इम्पोर्टेंट बात, ये वीडियो बना के हम कोई कलाकार के टारगेट नहीं करत और ना ही हम कोनो कलाकार के भावना के ठेस पहुंचाओ तनी, लेकिन यह सच्चाई बा। बाकी पूरा भोजपुरिया समाज से हाथ जोड़ के विनती बा कि आप लोग अपन प्यार और आशीर्वाद अपन पावर स्टार के ऊपर इतना ज्यादा बरसाई जा कि भोजपुरी और पावर स्टार के पावर के देख के पूरा बॉलीवुड हिल जाए के चाहिए। बाकी राइज एंड फॉल शो के तो विजेता अपन पावर स्टार पवन सिंह के ही बने के चाहिए। जय हो पवन भैया, जय हो भोजपुरिया समाज।